वृषवारूढे नीलनीरजलोचने त्रैलोक्यैकमुखे देवी कालिकायै नमस्तुते प्रत्यलीढपदे घोरे मुण्डमाला प्रलम्बिते खड्गलम्बोदरी भीमे कालिकायै नमस्तुते नवयौवन सम्पन्ने गजकुम्भपवस्तनि माहेश्वरी शिवे शान्ते कालिकायै नमस्तुते लोलजिह्वे हरालोके नेत्रत्रय विभूषिते घोरभास्वत्करे देवी कालिकायै नमस्तुते व्याघ्रचर्माम्बरे धरे खड्गकर्त्री करे धरे कपालेन्दीपरे वामे कालिकायै नमस्तुते नीलोत्पले जटाभारे सिन्दूरेन्दुमुखोदये सुखद्भक्तष्टदर्शने कालिकायै नमस्तुते धूम्राभे चंद्र सूर्याग्निलोचने शैलभाते शुभे मात कालिकायै नमस्तुते ब्रह्म शंभो जलाधे च शवमध्ये प्रशंसिते प्रेतकोटि समायुक्ते